बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात, जिसने भी आज मेरे साथ एक मरतबा ये दुआ पढ़ी तो इंशाअल्लाह दुआ मुकम्मल होने से पहले पहले उसकी हर मुश्किल ख़त्म हो जाएगी। मुअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात, बहुत ही पुरअसर दुआ है। इस दुआ के पढ़ने से अल्लाह पाक इंशाअल्लाह आपकी तमाम मुश्किलों को ख़त्म फरमा देगा और आपकी परेशानियों को भी दूर फरमा देगा। और अगर रिज़्क़ की तंगी है तो इंशाअल्लाह वो भी ख़त्म हो जाएगी। अगर आपके जिस्म में किसी भी किस्म की कोई बीमारी है, वो बीमारी भी इंशाअल्लाह ख़त्म हो जाएगी। अल्लाह ताला की रज़ा हासिल करने के लिए, अल्लाह ताला का फ़ज़्ल व करम हासिल करने के लिए आप इस दुआ को दिन में एक मरतबा ज़रूर पढ़ें या फिर इस दुआ को एक मरतबा सुन लें। इंशाअल्लाह आपके घर में खुशहाली आएगी और आपके घर में बरकत आएगी। आप इस दुआ के असरात को देखकर खुद हैरान रह जाएंगे और दूसरों को भी बताने पर मजबूर हो जाएंगे। तो मुअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात, आइए मेरे साथ मिलकर इस दुआ को पढ़ लीजिए या इसको समाअत कर लीजिए। मेरे साथ मिलकर इस दुआ को एक मरतबा ज़रूर पढ़िए। या मुसब्बिबल अस्बाब, या रहीम या रहमान, या मलिक या कुद्दूस या सलाम, अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैहि, या ज़ल जलाली वल इकराम, या अज़ीज़ या जब्बार या मुतकब्बिर, ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह, इन्नल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीथ, ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल हलीमुल करीम, ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल फत्ताहिल अलीम, या जारल मुस्तजरीन, या वलियल मुअमिनीन, या साहिब कुल्लि गरीब, ला इलाहा इल्लल्लाहु सुब्हानल अज़ीज़िल गनी, ला इलाहा इल्लल्लाह हुवर रज़्ज़ाक़ या अल्लाह, ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन, व इलाहुकुम इलाहुन वाहिद, ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम, अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, अल्लाहुम्मा इग़फ़िर ली वरहमनी, सुब्हानल गनिय्यिल अज़ीम, सुब्हानल अलिय्यिल अअला, सुब्हानहु व तआला, सुब्हानल क़ाइमिद दाइम, सुब्हानल हय्यिल क़य्यूम, सुब्हानल हय्यिल्लज़ी ला यमूत, रब्बि इग़फ़िर ली ज़ुनूबी इन्नहु ला यग़फ़िरुज़्ज़ुनूब गैरुक, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी वरहमनी, फ़ल्लाहु खैरुन हाफ़िज़न व हुवा अर्हमुर राहिमीन। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका इल्मन नाफ़िअन व रिज़्क़न तय्यिबन व अमलन मुतक़ब्बला, ला हौला वला क़ुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम, रब्बना अलैका तवक्कलना व इलैका अनबना व इलैकल मसीर, अस्तग़फिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, गफ़्फ़ारुज़ ज़ुनूबि व सत्तारुल उयूबि व अतूबु इलैहि, अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैहि,
أستغفر الله ربي وارحمني. أستغفر الله وأسأله التوبة. أستغفر الله العظيم. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم وأتوب إليه. أستغفر الله ربي من كل ذنب وأتوب إليه. لا إله إلا الله الحليم الكريم. سبحان الله رب العرش العظيم. سبحان الله رب السماوات السبع ورب العرش الكريم. لا إله إلا الله وحده لا شريك له، له الملك وله الحمد، يحيي ويميت وهو على كل شيء قدير. لا إله إلا الله العظيم الحليم. لا إله إلا الله وحده لا شريك له، أحدا سمدا لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة، هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. هو الله الخالق البارئ المصور، له الأسماء الحسنى، يسبح له ما في السماوات والأرض، وهو العزيز الحكيم. سبحان ربك رب العزة عما يصفون، وسلام على المرسلين، والحمد لله رب العالمين. الله لا إله إلا هو الحي القيوم، لا تأخذه سنة ولا نوم، له ما في السماوات وما في الأرض. من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه، يعلم ما بين أيديهم وما خلفهم، ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء. وسع كرسيه السماوات والأرض، ولا يؤوده حفظهما، وهو العلي العظيم. لا إله إلا هو الرحمن الرحيم. لا إله إلا الله رب السماوات والأرض ورب العرش العظيم. لا إله إلا الله الملك الحق المبين. لا إله إلا الله سبحان الوكيل الكفيل. يا وكيل يا كفيل، وقل رب اغفر وارحم وأنت خير الراحمين. سبحان الله وبحمده، وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين، وإذا مرضت فهو يشفين. قل هو للذين آمنوا هدى وشفاء. اللهم عافني في بدني، اللهم عافني في بصري، اللهم عافني في سمعي. لا إله إلا أنت، أستغفر الله ربي من كل ذنب وأتوب إليه. الله لا إله إلا هو الحي القيوم. اللهم اغفر لي وارحمني. سبحان الغني العظيم.
سبحان العلي الأعلى سبحانه وتعالى، سبحان القائم الدائم سبحان الحي القيوم، سبحان الحي الذي لا يموت. رب اغفر لي ذنوبي إنه لا يغفر الذنوب غيرك، أستغفر الله ربي وارحمني، فالله خير حافظا وهو أرحم الراحمين. اللهم إني أسألك علما نافعا ورزقا طيبا وعملا متقبلا، لا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم. ربنا عليك توكلنا وإليك أنبنا وإليك المصير. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم، غفار الذنوب وستار العيوب، وأتوب إليه. أستغفر الله ربي وأتوب إليه. أستغفر الله ربي وارحمني. أستغفر الله وأسأله التوبة. أستغفر الله العظيم. أستغفر الله الذي لا إله إلا هو الحي القيوم وأتوب إليه. أستغفر الله ربي من كل ذنب وأتوب إليه. لا إله إلا الله الحليم الكريم، سبحان الله رب العرش العظيم. سبحان الله رب السماوات السبع ورب العرش الكريم. لا إله إلا الله وحده لا شريك له، له الملك وله الحمد، يحيي ويميت وهو على كل شيء قدير. لا إله إلا الله العظيم الحليم. لا إله إلا الله وحده لا شريك له، أحدا صمدا لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة، هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر، سبحان الله عما يشركون. هو الله الخالق البارئ المصور، له الأسماء الحسنى، يسبح له ما في السماوات والأرض، وهو العزيز الحكيم. سبحان ربك رب العزة عما يصفون، وسلام على المرسلين، والحمد لله رب العالمين. मुअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात, ये तमाम दुआएं आपने पढ़ लेनी हैं। इंशाअल्लाह ताला हर तरह की परेशानी भी ख़त्म होगी और हर तरह की बीमारी भी इंशाअल्लाह ख़त्म हो जाएगी। किसी भी मसले के हल के लिए आप इन दुआओं को दिन में एक मरतबा ज़रूर पढ़ लें। दुआ पढ़ लेने के बाद अपने मसले के बारे में अल्लाह ताला से ज़रूर दुआ मांगें। अल्लाह ताला आपकी दुआ को कबूल फरमाएगा। मुअज़्ज़ज़ ख़वातीन व हज़रात, वीडियो को छोड़कर जाने से पहले आप हज़रात से रिक्वेस्ट है कि हमारी इस वीडियो को लाइक और शेयर ज़रूर करें। अगर आज की ये हमारी वीडियो आपको पसंद आई है तो हमारे इस चैनल को ज़रूर सब्सक्राइब कर लें, साथ में बेल के बटन को भी दबा दें ताकि जब भी हमारी कोई वीडियो अपलोड हो तो सबसे पहले आप तक पहुँचे।